आज हमरे पढ़े जाती छोटकी रानी। छोटकी रानी जो है अंगना चैप्टर कर अगला पाठ है के इकर से पहले हम चोचा चराई पढ़ चुकी बनहारिन का बेटा बहुत सारा वीडियो है जो बन चुकी। छोटकी रानी आज पढ़ती पेज नंबर 174 अंगना में पेज नंबर 174। एक मिनट एक बार किताब फिर से दिखाया दो के ये है कि अंगना कर किताब यहाँ 10 गो कहानी पढ़े के जेकर में अगला कहानी हम इनकर का है पेज नंबर 174 छोटकी रानी। छोटकी रानी जो कहानी है लगभग हम इन जो बनकेवरा के लोक साहित्य बुक में डॉक्टर भुवनेश्वर अनुज कर जो किताब रहे वही टाइप के इकरो में कहानी देवल है। कहानी का शुरुआत होला कैसे तो लिखत है यहाँ लेखक गोटेक वन रहे, वन मतलब जंगल, वन मतलब जंगल। नागपुरी कर व्याकरण राउर के पढ़े है, नागपुरी कर व्याकरण राउर के पढ़े है। व्याकरण में राउर के 3 गो लेखक कर किताब पढ़े के पहला पढ़े के शकुंतला मिश्रा कर, बहुत इजी है आराम से हो जाए। उकर बाद वीरेंद्र महतो कर, वो बहुत इजी है। नौरंगी कर जब किताब पढ़ा फादर पीटर शांति नौरंगी कर किताब पढ़ा थोड़ा सा भारी है। हुआ बताल जाहे कि जे हमिन के क्षेत्र है नागपुर क्षेत्र हुआ वन के का कहते रहे, वन के का कहते रहे वन, ठीक है वन का है ना, व का उच्चारण नहीं ब का उच्चारण। लेकिन राउरे परगना क्षेत्र में जाप सिंहभूम क्षेत्र में जाप तो हुने वन कर जगह में का हो जाला बोन, का होला बोन। इके राउर के पढ़े का है राउर के बता थी व्याकरण में वर्ण पढ़े का हुआ है राउर के हम पढ़ाए चुकी, वीडियो बनी वीडियो में देख लो। गोटे बन रहे हुआ बूढ़ा बूढ़ी रहत रहे, हुआ के रहत रहे बूढ़ा बूढ़ी। कह में बूढ़ा बूढ़ी कह कर मतलब एकदम बूढ़ा बूढ़ी नहीं, जनी मरद भी होएला। बूढ़ा बूढ़ी कर मतलब का होएला जनी मरद। शिव पार्वती बोल रहे एकर मतलब भी का होला, जैसे डलिया देखवाई जब जाइला एगो थोड़ा सा चाव एगो फूल 1 रुपया 11 रुपया लेके भगत जगह जब डलिया दिखाई जाइला तो का कहला शिव ऐसा है पार्वती ऐसा नहीं। कर मतलब भी थोड़े कहते रहे और नाम शिव के शिव पार्वती मतलब भी झारखंड में नागपुर के क्षेत्र में का होला पति पत्नी दंपति या फिर दोनों बेकैत ऐसा कहबे। ध्यान रखब सबके समझाते चलत ही। गोटेक बन रहे हुआ बूढ़ा बूढ़ी रहत रहे, बूढ़ा बूढ़ी कह बाबा ई वाला नहीं, ध्यान रखब। उ मनक 7 गो बेटी, कय गो बेटी, कय गो बेटी, चोचा चरे में कय गो नौकर, कय गो नौकर, हाँ। उ मनक 7 गो बेटी रहे। छोटकी बेटी बहुत सुंदर रहे, छोटकी बेटी हॉट रहे ई कहते, और बड़का छहो मनक कोनो नी कोनो अंग बगड़ल रहे, और बड़का मने जे भी रहे बड़का बेटी मने उमन का सबकर कुछ ना कुछ अंग बिगड़ल रहे। कोई ऐसा देखेला, कोई ऐसा देखेला, केकरो दांत बढ़ है, किसी कर जीभ बढ़ है, किसी कर ओठ बढ़ है, सबकर कुछ ना कुछ बिगड़ल रहे। सातों बहन एक ठो कोठरी में रहत रहे। सातों बहन का करत रहे एक ठो कोठरी, कोठरी मतलब समझिला घर का। सातों बहन एक एक ठो कोठरी में रहत रहे, सातों बहन एक एक ठो सबकर ले अपन अपन कोठरी। कोठरी जो रहेला नहीं वो घर कर बीच कर घर के कोठरी कहल जाएला। कोठरी कर मतलब बाहर वाला घर नहीं होला, बीच कर घर जे अधिकतर अंधेरा रहेला ओके का कहल जाला कोठा घर, कोठरी घर। जहां एगो अगर खपरा तनिकुन घसक लग नहीं तो एगो रोशनी भी लागी कि हाइलोजन जल जाए से लगे। ओहे कोठा घर में या कोठरी घर में हम इनकर का रहत रहे मोरा, ओहे घर में का रहत रहे छटका, और ओहे घर में का रहत रहे गगरी, और ओहे गगरी में रहत रहे अरिसा रोटी। गगरी में ईर्षा रोटी रखात रहे, फ्रिज नहीं रहे बाबू, और गगरी में रहत रहे। अगर गांव घर करके हो तो जानब। और ओहे घर में आलू कर बिहीन भी रहत रहे। सच कहती कि झूठ? हाँ तो गांव से जुड़े आदमी है, किसी ले वोट देवा बगरी चुनाव में खड़ा होती हम। हाँ छोटकी बहन के बयान कर कोठरी बीच में रहे। छोटकी बहन कर जो कोठरी रहे कहाँ रहे बीच में, मतलब 7 गो बहन, 7 गो बहन तो हिने 3 गो हुने 3 गो, बीच में छोटकी बहन। बड़की मनक केकरो बिहा नहीं हो सकलक, बड़की मन कर केकरो शादी, बिहा मतलब शादी। नागपुरी में हिंदी में का होएला विवाह, का होएला विवाह, और वह जो है नागपुरी में का बन जाला ब, का बन जाला ब। सेले विवाह के का कहे ना बिहा, ये का कहे ना बिया, या फिर बियाह भी लिखल रहेला कहीं कहीं, ठीक है बताल जाए वर्ण में ही। बिहा नहीं हो सकलक। छोटकी कर बिहा छोटकी कर बिहा कर बात ठीक हो गलक। अब 6 जन कर तो नहीं होता लेकिन छोटकी कर बिहा कर बात सेट हो गलक। जब आवत रहे के को देखे कोई भी लड़की के देखे छाओ के देखे कोई के बढ़ के तो यह पसीना आ जाता रहे, तो छोटकी कर विवाह के बने फिक्स कर दिला कि कर शादी होगी। इके देख के बड़की कर मन, बड़की मन उकर से मुरुख जरे लागल। जब ये देखला कि छोटकी कर शादी सेट हो गलक तो बड़की मने चिढ़े लागल, जरे लागल। जरे के मतलब ईर्ष्या होना, डाहे गुस्सा हो गल। यह जर कर मतलब ईर्ष्या हुई, का हुई ईर्ष्या। उमन के बहुत जर होलक, जर मतलब बुखार भी होएला नागपुरी में। कहा आवत हो बाबू तो जर आवत है, अब ने कहेला बुखार आ जाए हमके, जर का कहना जर, जर जर कहना है ना, हाँ समझा। जर मतलब गरम, है ना। तो शरीर गरम है। बिहा दिन खूब तैयारी होला, बिहा दिन का होला, खूब तैयारी होला, एकदम सबको तैयारी कर ले। बड़की बहन अब तैयारी में का अब रावरे पढ़ो, झारखंड में, झारखंड जीएस में भी पढ़ी, लोक संगीत में भी पढ़ी, लोक साहित्य में भी पढ़ी। झारखंड में जब शादी होवेला तो कई दिन पहले तैयारी शुरू हो जाला, 15 दिन। कई दिन पहले? 15 दिन। याद करा, 15 दिन पहले से, याद है ना वो कहानी में रहे, 15 दिन पहले से लीला कर शादी कर तैयारी शुरू कर देला के सुशीला। एकने ने पढ़ क्या ही रवरे मनपूरन में रहने, तब ऐसा करब रवरे बिहा दिन खूब तैयार, बिहा दिन पर खूब तैयारी होए लागलक। बड़की बहिन मन छोटकी के पिन्हाए के ले फूल लाने बन गेले। बड़की बहिन मन छोटकी के पिन्हाए ले कहाँ गेले? बन गेले। का लाने ले? फूल। कौन फूल? पिए वाला फूल की? हाँ वो वाला नहीं है के, पिए वाला फूल ना लागे, पिंधे वाला फूल है के। हाँ वो फूल नहीं, सुधीर है कि गलत? हाँ आजकल छोड़ा मैंने फूल लाने नहीं जाना, वो वाला फूल लाने जाना, एगो फूल दीजिए, क्वार्टर दीजिए। बड़की बहन मन छोटकी के पिंधा के फूल लाने बन गए और फूल कर हार संगे गोटेक सांप के वो गायत के लान ले। का कर ले? जब फूल लाने गए तो जंगल से, वन से, बोन से, है ना, टोड़न से राउर के सीटेट कर एग्जाम 2021 में पूछलक झारखंड में वन को क्या कहा जाता है? पहला ऑप्शन टोड़ोंग। तो याद रखो कुड़ुक में हम इनका कहला टोड़ोंग नहीं कहला, टोड़ोंग तरह का लगदान। हाँ कहे ना नहीं से वाला टोड़ोंग। काहे के का कहते हैं? बड़की मन छोटकी के पिन्हाले फूल लाने बन गए और फूल कर हार संगे गोटेक सांप के हूँ गायत लान ले। एगो सांप के का कर गायत लान, गायत लान मतलब जैसे बाल कर चोटी बनाई ला नहीं, वैसे सांप कर उकर में चोटी बना दिले। सिंहराज बेरा हार के पिंधाल, पिंधाल नहीं हुई पिंधाए हुई, काट के ऊपर पिंधाए कर लो। जे मैंने देखा थी, जे मैंने जाना थी, को किताब दे रही सुहराव मोबाइल ऊपर कैसे लिखा, मोबाइल के फोड़े खोई तब लिखाई, से ले कहली किताब के ले। सिंहराज बेरा हार के पिंधाए के छोटकी के उकरे कोठरी में बैठा के सातों दूरा के हुड़काए दिले। का कहले? सिंहराज बेरा तो सिंहराज दिले, सांप कर जे माला रहे फूल कर बीच में उके पिंधा दिले और उके बैठा दिले और दूरा के, दूरा मतलब दरवाजा जे क्या में ठक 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 करीला, नॉक करीला, उके हुड़काए दिले। हुड़काए दिले मतलब का? बंद कर दिले। का कर दिले? ओके बंद कर दिले। जब बारात दुल्हा संगे आए गेलक तो कन्या कर my बाप कन्या के उठाए ले गेले। जब बारात दुल्हा संगे आए गेलक, आए हम बाराती बारात लेके गाना चलत है, वह समय ओकर my बाप कहले के मैया चल कन्यादान का समय होलो। कन्यादान मतलब का? बेटी के विदा करे कर समय आवत है, मतलब शादी हुई तो विदा हुई, उठाए ले गेले और गीत गाय गाय के ओके उठा ले और जाके बेरा गेले और का कहले गीत गावत है ओके उठाते, जैसे नहीं रावरे भौजी के बोला निकल भौजी निकल, कतई दिन आयो के बाबा के चुना करबे कैला नहीं, ओहे वाला गीत के एखन शुरू होत है। एखन बेटी नहीं गावत है, बाराती नहीं गावत है, एखन बाप माय गावत है बेटी कर ले। का कहते हैं? उठ उठ बेटी तोर लगिन गजन बजन। का कहते हैं? उठ उठ बेटी तोर लगिन गजन बजन। एग्जाम में आवी उठ उठ बेटी तोर लगिन डैश डैश, राव के भरे खोई गाजा बाजा पहला ऑप्शन, दूसरा गजन भजन, तीसरा भजन भजन, तीसरा हरि भजन, तो के बड़ा एक हुई गजन भजन। का गजन भजन? गजन मतलब होएला नागपुरी में गायन और भजन मतलब होएला नागपुरी में भजन। गजन हिंदी शब्द, नागपुरी शब्द के, और भजन भी नागपुरी शब्द। गजन कर हिंदी होएला का गायन और भजन कर होएला बाजा वादन। उठ उठ बेटी तोर लगे गजन भजन, जे गावत है ना बाहरे आए हम बाराती बारात लेके, जे गावत है तोर ले बाजत है और तोर ले सब गावत है ने? बेटी तोर लेगिन गजन बजन, तोरे ली गाजा बाजा बाजत है। हाँ तब छोटक बेटी, छोटकी बेटी गीत गाते गाते कहले, जब छोटकी बेटी जो है गीत गाते गाते कहते कैसे कैसे उठब आयो। का कहते? कैसे कैसे उठब आयो, हम कैसे उठे पारब आयो। आयो मतलब my, आयो मतलब my, हम कैसे उठब my, दीदी तो नागिन कर हार पिंधाए दिलक आयो। दीदी का कह रहे? नागिन कर हार के हमके पिंधाए दिलक, नागिन कर हार, हार मतलब गला में रहे ने ओके हार के। जब भगवान जगह रवरे जाइला, भगवान जगह जाइला और भगवान के कहला कि भगवान के लिए का दीजिए, प्रसादी दीजिए, फूल दीजिए, नारियल दीजिए, दीजिए, सब दीजिए, और का कहला एगो हार भी दीजिए, फूल का हार दीजिए कहला नहीं। वो हार कर मतलब का होला मालूम है? जब भगवान के रवरे हार देविला एकर मतलब होला कि भगवान और सामने कुछ न की, और सामने हम हार स्वीकार करती, से ले वो माला के हार कहल जाला और के विजयी तौर पे भगवान कर गला में डालल जाला कि हम हार गेली राउर से ले ओकर नाम का है के हार। हार उखे कहल जाला, भगवान से हार स्वीकार करे ना तब भगवान के हार देवे, समझ पालक। का कहला है? फिर से सुनब। उठ उठ बेटी तोर लगिन गजन बजन, बेटी तोर लगिन गजन बजन। तब छोटकी बेटी गीत गाते गाते कहला कैसे कैसे उठब आयो, दीदी तू नागिन कर हार पिंधा देलक, दीदी तू नागिन कर हार पिंधा देलक। दीदी नहीं कहे के नागिन मन तो नागिन कर हार पिंधा ले कहे, लेकिन उकर माय बाप नहीं बुझे पारले, लेकिन उकर माय बाप नहीं बुझे पारले और चल गए, और वहां से चल गए। कहले कि अपने उठी और अपने तैयार होके आबी। बहिन मन एक एक करके आए के गीत गाले, बहिन मन भी आला है, चेक करे आए, गीत गावे नहीं आए, उठाए नहीं आए, देखा है मोरला नहीं मोरे, अच्छा नझो है। हाँ उठ उठ बहिन तोर लगिन गजन बजन, ओहो मैंने कहते तोर ले गाजा बाजा बाजते आए हम बराती। अब दूसरा गाना बाजते, लड़की के भाइयों कह के गाना बाजते। हाँ बहिन तोर लगिन गजन बजन। छोटकी अपन दीदी के जवाब देलक, छोटकी अपन दीदी मन के का करलक जवाब देलक। दीदी मन, दीदी एक वचन, दीदी मन बहुवचन, दीदी मन के जवाब देलक। का कहते कैसे कैसे उठब नागिन, ओ सॉरी कैसे कैसे उठब दीदी, का कहते कैसे कैसे उठब दीदी। हाँ रावरे तो नागिन कर हार पिन्हा देली, तोहरे का करला नागिन कर हार के पिन्हा देला दीदी, नागिन कर हार का के पिन्हा देला, नागिन कर हार पिन्हा देला, माला पिन्हा देला। आखिर में दूल्हा हार उठाए ले गेलक। अब लास्ट में दूल्हा गेलक, सब थाई खाई गेले, लड़की नहीं आवते। दूल्हा के कहले कि जा रे दूल्हा देख लेबे का होलो तोर जानी, जेके शादी करबे का के शादी करबे, जा लेके आओ। तब दूल्हा परेशान, अब गाना वाना नहीं गा जाते, जाके के गेलक और कहते उठू उठू जानी। अच्छा नहीं लिखल ऐसा, अच्छा वो सब लिखे चाहिए नहीं, वो तो कुछ बोले नहीं। उठू उठू जानी हने रावरे लगिन गाजा बजा, हाँ कखन उठब जानी नहीं कहलक नहीं। का है आखिर में दूल्हा और उठा ले गेलक और कहते कैसे कैसे उठब सैया, का कहते कैसे उठब सैया, मतलब पति देव, कैसे कैसे उठब सैया, दीदी तो नागिन कर हार पिंधाए दिले हो, नागिन कर हार। दीदी मैंने का कर रहे है, नागिन कर हार के पिंधाए दे हैं। तब दूल्हा हर बुझ गेलक, तब दूल्हा हर मतलब लड़का समझ गेलक का बात आहे, और सातों दूरा के तोड़ के और का करलक, सातों दूरा तोड़ के कोठरी में ढुकलक। लेकिन से बेरा तक छोटकी मर जाए, से बेरा तक छोटकी का होलक मर जाए। कोठरी घर बीचे बीच घर रहे, तीन घर हिने तीन घर उने, सातों दूरा के तोड़ के गेलक और जब गेलक तो देखते छोटकी का हो जाए मर जाए। तले कन्या के बाहरे लाइन के जलाए लगलक, तले कन्या के का करलक जलाए ले लगलक। गोटेक और गोटेक गगरी में उकर हार मान लेके दूल्हा छोड़ा छोड़ा दुखी होय के अपन घर घुरलक। हम यहाँ का होला नहीं जलाए ना, उकर बाद का होला उकर हड्डी के जमा करे गंगा नदी में विसर्जन करे ना। उरांव समाज में का होला तो उके दफनाए ना, और हरगड़ी जतरा हरगड़ी मेला हरगड़ी बेरा निकलाए ना। मुंडा समाज में का होला दफनाए ना, जुगटोपा समारोह होला, जुगटोपा समारोह हरगड़ी के हुआ जुगटोपा के नाम से जानल जाला और निकलाल जाला। पत्थलगड़ी हरगड़ी बहुत चीज है हम करिया। तो है हड्डी के निकलाला और कहलक इकरे का बनाओ चौमिन, कुछ कहते का ऐसा नहीं। तरे कन्या के बाहरे लाइन के जलाए लगलक, तले कन्या के नवारे निकलालक और का करलक जलाए लगलक। गोटे गगरी में उकर हार मन के लेके दूल्हा छोड़ा दुखी होय के अपन घर घुर गेलक। कहे के मतलब उकर हार के लेलक गगरी में और लानलक। उ छोड़ा कर भौजी मन ओके बेस नहीं करत रहे, उ छोड़ा कर उकर भौजी मने जर है मैंने ओके एकदम प्यार मोहब्बत नहीं करत रहे, समय पर खाना नहीं देवत रहे, समय पर कुछ उकर पूरा नहीं करत रहे, ओके बेस नहीं करत रहे। बेस मतलब अच्छा व्यवहार नहीं करे, खाए के लिए नहीं देवत रहे, सेहे से उ अलगे रहे लागला। खाए के लिए ओके नहीं देवत रहे, सेहे से उ का करलक अलगे जुदा जुदा रहे लागला, अलग रहे लागला। जे बेरा छोड़ा काम करे चल जात रहे, जे बेरा छोड़ा का करत रहे काम करे चल जात रहे, सेखन गगरी से गोटेक छोड़ी निकल के घर कर घरक सब काम करके भात रिंद के और खाए के गगरी में घुस जात रहे। जे बेरा छोड़ा काम करे जात रहे नहीं, याद करब एगो कहनी रहे बनकेवरा में, बनकेवरा में रहे नहीं, बनकेवरा में अंगना में रहे, सात भाई एक बहन, उकरो में बहन वैसने करत रहे, वैसने एहो कहानी में है। जे बेरा छोड़ा काम करे जात रहे से खने छोड़ी वहे गगरी से निकलत रहे और खाना मने रिंद के, रिंद मतलब पकाए के, खाना पकाए के और खा लेवत रहे और छोड़ा ले छोड़ रखत रहे कि खाबे और बर्तन के धोई देबे। हाँ अच्छा छोड़ी एक बाबा धोई देवे चाहिए ओके। छोड़ा के बहुते ताजुब लागत रहे, छोड़ा के बहुत ताजुब लागत रहे कि के आवेला खाना बनाएला बर्तनों के नहीं धोएला है ने, साफ नहीं करेला, के हार उकर काम कर देवल। एक दिन छोड़ा देखे के लिए काम जाय कर बहाना से दूरा कोना में लुक के देला। का होते एक दिन छोड़ा का करलक नहीं, काम जातू कर बहाना करलक और लुक गेलक, लुक गेलक मतलब छिप गया, हाँ छिप गया। गगरी से छोटकी निकल के काम करे लगा, गगरी से का होलक छोटकी जे जकर हार मास है हाड़ है, मांस नहीं, हाड़ है। वो निकलक और काम करे लागलक। ई देख के छोड़ा कूद के ओके धैर लेलक। ई देखलक और छोड़ा ओके धैर के छोड़ा जे है कूद के ओके जाके का करलक, धैर लेलक और कहलक दीदी डर गई, दीदी डर गई। नहीं वैसे नहीं, देख के छोड़ा कूद के ओके धैर लेलक और कहलक दीदी डर गई, दीदी डर गई। ऐसा नखे बाबू का कहला रावरे मैंने बहुत सीरियस ही कहानी में इतना नहीं घुसे कैसे ले हम के हंस वाली। हाँ, छोटकी कहे लागलक मोके छोड़ दे, का कहलक don't touch me, don't touch me कहते, I hate you, का कहते, का मोके छोड़ दे, मोके छोड़ दे, गगरी में जाए दे, don't touch me, I hate you कहते ओके। लेकिन ऊ नहीं छोड़लक, लेकिन उके ऊ का करलक, नहीं छोड़लक। तो केतनो बोलबे तो केतनो बोल नहीं छोड़ब, कहलक तो केतनो बोल आज तो तुके हम नहीं छोड़ब, रंग लगावे करब। अब हमरे दुयो जन बेस से रहब, का कहते, तुरंत कहते कि कहूं मैं जा, अब हमरे का करब, दुयो साथे रहब और बेस से रहब। और गगरी के का करलक, उठा के पटक के फोड़ देलक। वही जगह गगरी का होलक, फोड़ देलक। तब नुकसान होलक कि नहीं? छोड़ी मांगा कि गगरी? तब गगरी रे बुड़बक, गर्मी में पानी कहाँ पीबा बुड़बक। मने एक दिन गोटे बुढ़िया दही बेचते बेचते ओहे घर ठिनालक। एगो बुढ़िया रहे, का बेचत रहे दही, कैसे चिल्ला दही चिल्लाए ना, नहीं ने देखा वो भद्रा में आवे ना तो दही कहता, हमीने कहले नहीं, तब उन्हें आगे बढ़ जात रहे। यही देख लो बेचत रहे एगो बूढ़ा रहे, दही चिल्लाते रहे तो हम दही नहीं खाइले, तो हम कहते रहे नहीं, कहते रहे तो समझ जाते रहे नहीं लेवी। दही कर खासियत, दही बेचवा कर बात बताते तो बिहार साइड मेरा पापा जी कर हमार पोस्टिंग रहे गोपालगंज में, तो दही देखत रहे ना गगरी में रहत रहे, एक हांडी उकर गगरी रहत रहे। और उकर खासियत का कहते रहे दही कैसा ताजा है कि का है, खराब नहीं ना है, अच्छा है ना, गाढ़ा है ना, ऐसे करके पलट के रख देते रहे, ऐसे पलट, एक बूंद दही बाहर नहीं गिरत रहे। दही कर मतलब वो एक बाप रे बाप दही। आजकल कर जोरन लेगा दही किन के सुधा उधा कुछ कर दहियो नहीं जमी, का पता का रहे, केवल पाउडर रहेला, पूरा पाउडर। एक दिन गोटे बुढ़िया दही बेचते बेचते ओहे घर ठीन आलक, ओहे घर ठीन मतलब उसी घर के पास आई, ठीन मतलब पास। छोटकी खिड़की के झांक के देखत रहे, छोटकी जगह खिड़की के का करत रहे, झांक के देखत रहे। ओके बुढ़िया देख लेलक, तुरंत बुढ़िया ओके देख लेलक। ऐसे भी जनी मन कर कुछ काम नहीं रहा, ताका झांकी मन कर मेन काम है के जनी मन कर मेन मुद्दा का है, तोर घर में कई गो चम्मच हो गए, हमारे घर में 5 गो, अरे हमारे घर में 6 गो हो, यह चक्कर में रहे ना, तोर घर में फ्रीज हो, यह सब देखा ना। राउर शादी हो जाए ना बाबू, कोई लड़का नहीं पूछी कि रात तो कितना मिलोबे, पूछी दारू पियाबे कि नहीं पियाबे से बताओ, हाड़ी का रहतो और खसी क्या का, लेकिन जनी मन का काम रहे कितना मिल रहा है। और अगर शादी हो लोग तो घर आके देखो फ्रिज मिल है, चैन मिल है, दूरा मिल है, घड़ी, मतलब औरत कर दुश्मन औरत है, पुरुष कभी नहीं पूछेला कितना मिला, और सब ठीक है ना, ठीक, ओके केवल व्यवस्था मिले चाहिए फूल बस। तब लड़का मने अच्छा होए ना, ऐसे ले कहल जाएला लड़का मने जब मरे ना तो का बने ना भूत, लेकिन लड़की मने का मने डाइन, बिसाही, पिचासनी और का बहुत सारा रहेला, चुड़ैल उड़ैल का बने। लड़का मने कभी मरबे तो हमेशा भूत बने, एक एक क्वालिटी है भूत बस। ऐसे हम देवलोक जाब, बीच में तो नहीं रहब, देवलोक प्रस्थान करब। एक दिन गोटे बुढ़िया दही बेचते बेचते ओहे घर टीनालक, छोटकी खिड़की के झांक के देखत रहे, ओके बुढ़िया देख लेलक। बुढ़िया छोटकी के साइज के, छोटकी केर है कि के फिर सुधराब, छोटकी केर भी हो सकेला और कर भी हो सकेला। अगर रावरे गुमला साइड जाब ना केर ज्यादा बोले ना, कर ले केर बोले ना, और हिने आप तो सदान में भी करावेला केर आ जाला। बुढ़िया छोटकी कर साइज के जाए के कहला कतई सुंदर तोर बहू है, तोर बहू कितना सुंदर आहे, कतई बेस तो पाही, तो कतई बेस बहू पाही, बहुत सुंदर बहुत हॉट है तोर बहू, ई कहत है। ओकर बात सुन के साई सर कहलक, साई सर मतलब सास उसकी बोली, का कहलक, का के बहू लानबे मोर बेटा तो हाड़ के लाइन के राई के, का के बहू लानबे गया हमार बेटा तो हाड़ के लाइन है, ई कहते। तब बुढ़िया कहला मोय तो तोर बहू के देख लो, कहते मोय तो तोर बहू के का करो देख लो, देखो तो खर्चा कर डरे कहतीस का, हमके कहतीस कि खर्चा करवाई कही के का मतलब ई मकसद है। तब दोसर दिन साई सर गगरी के बोह के गगरी फिर कहलक गगरी, जे गगरी एगो फूट रहे, दूसरा एगो बुढ़िया गगरी में लेके बेचत रहे, अब तीसरा फिर गगरी के लेलक, 3 बार गगरी आ गेलक। दोसर दिन तो मांगा के होलक छोड़ी की गगरी गगरी। तब दोसर दिन साई सर गगरी बोई के दही लेवा कह के ओहे खिड़की ठीना लग, दही लेवा चिल्लाते, दही दही कहते। कौन ठीना लग? खिड़की। कौन ठीना लग? खिड़की। अब एगो बात बताओ, खिड़की नागपुरी शब्द है के का? नहीं नहीं ठाकुर नहीं नहीं है। तो राउर के बता के खिड़की कर नागपुरी का भले ही लिखल है नागपुरी पढ़त, तो राउर बताओ खिड़की के नागपुरी में का कहल जाएला। दूरा के तो लिख दिलक, दरवाजा के दूरा, लेकिन खिड़की के तो लिखे के भुलाए गेलक लेखक यह जगह। छोटकी जैसने खिड़की के झांक के देखलक कि साई सर उके देख के गिर गेलक। जैसे खिड़की से झांक के देखलक साई सर उके देख के का होलक, अब कोई अचानक कोई छोड़ी मोर है, अब छोड़ी के केहू अचानक देख नहीं गिरी, उकर बॉयफ्रेंड गिर जाई तो साई से के केहू गिर जाए तब तुरंत गिरे, झाई मार दे के रे बाबा ना बेटा बा ऐसा केहू हमके। हाँ, छोटकी जैसे खिड़की से झांक के देखलक साई सर उके देख के गिर गेलक। ऐसनो रावरे मैंने पाउडर उडर नहीं लगा के निकलब तो ऐसनो दो चार जन गिर जाबे, इसलिए पाउडर क्रीम लगाए के रहे के हमेशा टेंशन फ्री रखे के माहौल के समाज के। हाँ, क्रीम पाउडर लगाओ। छोटकी जैसे खिड़की से झांक के देखलक कि साई सर के देख के गिर गेलक, छोटकी बुढ़िया के चिन्ह लेलक। छोटकी का होलक, बुढ़िया के तुरते का करलक, चिन्ह लेलक। का करलक, चिन्ह लेलक कि ई तो मोर काहे के साई से के हे, मोर काहे के साई, मोर मतलब मरे वाला नहीं, मोर मतलब मेरा, जो तेरा है वो मेरा है। हाँ, जो टेढ़ा है पर मेरा है, होला नहीं। छोटकी बुढ़िया के चिन्ह लेला ई तो मोर साई से के, और उठाए के घर भीतरे लालक, और उठा के का करलक के घर भीतरे लालक। इकर टेस्ट राउट टेलीग्राम में 8 बजे होवी, हाँ एखन तो मिक्सचर क्वेश्चन चली, उकर बाद चैप्टर वाइज चली। और टेलीग्राम ग्रुप का नाम आचार्य एकेडमी 3.0 है के, ऐप कर भी नाम आचार्य एकेडमी 3.0 है, सारो प्ले स्टोर में जाके सर्च कर सकीला, वहां के मिल जाए, वहां से सब्सक्राइब कर लो, एग्जाम दो, फ्री ऑफ कॉस्ट है, एकदम कोई चार्जेज नहीं लेवल है। और जितना वीडियो है वो ऐप में मौजूद है, ध्यान रखब। और बहुत कोई मैसेज कर रहा है कि सर ऐप का लिंक कहाँ है, तो भैया डिस्क्रिप्शन में नीचे जाइए, सब कुछ मौजूद है। ऐप का लिंक है, व्हाट्सएप का लिंक है, टेलीग्राम का लिंक है, मेरा लिंक है, सबका लिंक है, ध्यान रखब। तले साइज पुताओ खुशी खुशी फुसी के कुदाल है, नहीं नहीं नहीं, तले साइज पुताओ खुशी खुशी बेस से का करने लागला है, रहे लागला है, मतलब एक दूसरा के चुमा करना है, कहले तो बुढ़िया, तो कहले हाँ, जब वहां पुताओ कहले साथे रहे लागला है। ई प्रकार से छोटकी रानी कहानी 174 175 धारा नंबर यह जगह खत्म होला। लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, धन्यवाद।